अस्सलाम वालेकुम दोस्तों, वेलकम टू माय चैनल टेक्निकल साइंस। अॼु असां ही अनबॉक्सिंग करे रहिया आहियूं रेडमी 9C, जिन जो मॉडल आहे रेडमी 9C, जेको 4GB ऐं 128GB में तव्हांखे मार्केट में मिली वेंदो। ठीकु आहे। ऐं हिन में टे कलर आयल आहिनि, ब्लू, ब्लैक ऐं ऑरेंज कलर में। ठीकु आहे। हिन जी स्क्रीन आहे 6.5 वॾी स्क्रीन आहे। ठीकु आहे। डबल सिम आहे ऐं प्रोसेसर हिन जो ज़बरदस्त आहे। गेम वग़ैरह तव्हां काई बि डाउनलोड करे सघो था। ऐं हिन जे अलावा हिन 18 वाट जो चार्जर आहे गॾु, जिन प्राइस मार्केट में हींअर तव्हांखे बॉक्स पैक मिली वेंदो तक़रीबन 22,200 या 22,000 में मिली सघे थो। ठीकु आहे। कराची मां तव्हांखे एतिरे मार्केट में इन पैसनि में मिली सघे थो। बाक़ी जेकर तव्हां ॿिए हंधि आहियो त थी सघे थो 1,500 जो फ़र्क़ु हुजे। ठीकु आहे न। हिन जो एंड्रॉयड वर्जन 10.0 आहे, जेको लेटेस्ट हींअर हले पियो। सही आहे। ऐं काफ़ी ज़बरदस्त फास्ट जेको आहे फ़ोन आहे। हिन जे अपडेट जेका हींअर आयल आहे उहा अपडेट बि तव्हां हिन खे अपडेट करे सघो था। ठीकु आहे। अपडेट वर्जन हिन जो आयल आहे उहो तव्हां करे सघो था। वीडियो पसंदि अचे त लाइक ज़रूरु कजो, सब्सक्राइब कजो ऐं शेयर लाज़मी कजो। काई बि शइ पुछणी हुजे त कमेंट्स लाज़मी कजो। ठीकु आहे। दुआउनि में यादि कजो। अल्लाह भाई महिरबानी।